पकड़। अरे लुगाई, तन्नै नाक कटवाण की जिम्मेदारी ले राखी है, किते जीण देवेगी के नहीं? माँ, इसा मन्नै के कर दिया? और इसतै फालतू के करेगी? मेरे छोरे नै खा गई तू, मनहूस किते की, माणस खाणी। माँ, इसमें मेरा के कसूर है? मैंने थोड़ी ना सब क्यूं करा। माँ! बोले ना। माँ। 20 बै कही थी मन्नै, मखा मन्नै तू इस लिबास में अच्छी कोनी लागती। किसके खातर तैयार होया करे तू? माँ, बड्डी जीजी है, न्यू तो ना बोलो कम तै कम। तू चुप हो जा। दो टूक मिले नी इस घर में, तो चैन तै खा ले, ना बास्ते भूंडी लागेगी तू भी। तो माँ, आपणे नै बेरा थोड़ी ना है कि जेठ जी जीवे हैं या मर गए। बस, उरे डट जाइए, जे आगे जबान काढ़ी ना, तो मेरे तै बुरा कोई नहीं होगा। के मेरा भगवान। के कही है? चुप हो जा जीजी। के बात है? तेरे घर क्यां नै कती शर्म तार के धर दी के? हैं? 100 बै कही थी उनतै, अपनी बेटी नै ले जाओ, इस घर में कोई जगह कोनी उसकी अब। माँ, मैं कोनी जाऊँ। मेरी इस घर में डोली आई थी और अड़े तै अर्थी जावेगी। और विश्वास कर माँ, थारा बेटा ठीक सै, मेरा दिल गवाही देवे। हाँ माँ। अच्छा, बस में जितने आदमी थे सारे मर गए। तन्नै के बेरा, मेरा बेटा बच गया है, खा गई तू तो उसनै। ना माँ। डायन किते की। माँ, फिर इसमें जीजी का के कसूर है? अर के बेरा वो ठीक हो, आप ए गलत सोचते हो। सही गलत तू बतावेगी के? घणी दादी बन गई, छोड़ इसनै, अपना काम कर ले। अर तू, मेरा बेटा था जब तो कद्दे भी इतनी तैयार कोनी हुई, इब के खातर होवे है? असल में तो बात या है, पूरा गाम के छोरे आशिक बना राखे हैं तन्नै। ना माँ। के बात है? के चाहवै सै? इसी कोई बात कोनी माँ। तो और कौन सी बात है? थारा बेटा नै मैं इन्हीं कपड़ां में अच्छी लाग्या करती। जब वो रहा कोनी, तो क्यां खातर सिंगरे है, हैं? इब यो लिबास है ना, यो ही पहरेगी, इसके अलावा किम्मे नहीं पहरेगी, बता दी है। नाड़ काट दूंगी ना तो, देख लिए। बेशरम किते की तू, कुलक्षणी, मरे भी कोनी। विक्की। हाँ बाबू। बेटा, एक जोटा है तन्नै बैठे नै मेरे धोरै, ये फोन तै सिवा किमे काम ए कोनी। अरे तेरा बाबू भी तेरे धोरै बैठ्या होगा। काम ही करण लाग रहा हूँ बाबू, मैं ठाली थोड़ी बैठा हूँ। किसा काम होया मेरे यार? मन्नै बता, खेत कानी चक्कर चाकर मार आवै, संभाल आवै किमे। बाबू, मैं कंपनी संभालूं, खेत संभालूं? खेत में तम जा आओ, आ जाओ ठीक सै, करे जा काम वे, लगा राखे, क्यां तै लगा राखे हैं। अरे ला तो राखे हैं, फिर वो कहा अगर खेती खसमां गेली हो तो भाई, ये मजदूर काम कोनी करके दें। वो ट्यूबवेल चलदा कोनी ना, कल मैं दो जणे लेके गया, वही से चले गए, मेरे तो मरे पड़े सुसरे, और रुपये मांगे 600। तो बाबू मन्ने बता देंदे, मैं अपना मिस्त्री भेज देंदा फोन करके। 600 के रुपये तो 800 भी लेंगे, बढ़िया काम करेंगे। हाँ, यो एक काम करोगे तामे, मेरे ये रुपये पीपल के पत्ते हैं, तोड़ तोड़ दे दोगे। 800 रुपये, 500 रुपये थोड़े हैं दिहाड़ी के। बाबू, जो मशीनरी का काम होया करे ना, उसमें दिहाड़ी का कोई लेना देना कोनी होया करे। और? मशीनरी का काम तो पार्टां तै होगा, उसमें दिहाड़ी के करेगी? बेरा कोनी भाई, तामे किसे पार्ट दिहाड़ी अपने खेतां में, और जो मतलब ये करण जा ना जो मजदूर, हाँ। उनकी होया करे दिहाड़ी। अच्छा। ये मशीन में किमे पार्ट घल गया, हाँ। हम तो कहते ले भाई 500 रुपये ले, पार्ट अगला चाहे आ रहा हो सामान 1500 रुपया का। हाँ, 1500-1500 का आया करे, 50 रुपया का, 60 रुपया का, 100 रुपया का, घणा ये ले। ये वो खामखा अब्बे बाबे मांगे हैं, इतने इतने रुपये आया करे हैं। कह दिया करे बाबू, वो कहा करे ना, बोला ज्ञान नहीं हो ना, तो ज्ञान देने में क्या दिक्कत सै? पिछली बार बेल्ट टूटी थी ना उसकी, 700 रुपये की आई थी वा। हैं? हाँ। 700 रुपया में मेरे 2 किलो घी ले आवां, सारा कुणबा खा। आधी किलो घी आओ आज 700 रुपया में। हैं? श्याणा, सारी बातां नै छोड़ो। 1200 रुपये हो रहा। मेरी बात सुनो, इस बहू के घर के धोरै फोन कर दो। घर के धोरै फोन कर दिया? अपनी छोरी नै संभाल लेंगे। के हो गया? सिंगर के नै घेर में चली जा है, किसने कही है नू? और तू, तेरी तो भाभी लागे है, इसने समझा दे, ठीक? अच्छी बात ना है, लगा के लाली लिपस्टिक हो ले आगे आगे। माँ, एक तो बोल ढंग तै लिया कर। सही ए बोलूं मैं। अरे लाली लिपस्टिक क्यां तै लगावैगी वा बेचारी? वा पहले उस पर दुख का पहाड़ टूट्या पड़्या है। वा देख, संगली डोरी हांडण लाग री। अरे तू घणी ना बोल्या कर, बाळक किमे ओढ़े पहरे नहीं के इबे, खामखा में। अरे जब मेरा बेटा रहा है कोनी, किसका नाम का सिंदूर घाल रही है मांग में या? तो माता रुक्के क्यों मारण लाग रही है? छो कोनी आवै के? या पड़ोसियां ने सुणावैगी। दुख कोनी हो के? गाल में लुगाई मन्ने सुणावे है, थमने नहीं। बस ये बात आवे है, गाल में लुगाई सुणावे, तो लुगाई यही क्यों सुण्या करे? तू अपने घर में ध्यान दे। आदत खराब है ना बाबू, वो कह्या करे ना, बोला, जिसकी उतर जा लोई, उसका के करेगा कोई। इब कितना ही समझा ले, माँ के तो समझ में आवे कोनी। मेरी क्या आदत खराब है? तो माँ क्यांतर बड़े बे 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 करया करे, तो चुप भी रह्या कर थोड़ी बहुत देर। ले, घर में रहूं हूँ तो बोलूं तो की है, जो बात गलत है वो तो गलत है ना। अरे ओ बेहूदी, कम तै कम न्यू तो सोच ले, बराबर का छोरा हो रहा है, जिसके ऊपर हाथ ठाण लाग री, अच्छी बात सही है? अच्छा, मेरी तो औलाद है होगी। अरे औलाद तो रहेगी, फिर बराबर का हो रहा है, मार्या कोनी करे हैं। फिर कौन सा लठ मार दिया इसके मन्ने? लठ मारने शामी बोलने लग रहे, वो ना दिखी तमने? हे भगवान, मैं न्यू कहूँ इस बीरबानी ने कौन समझावे भाई? तू दो रोटड़ी खाए जा ना, अपना राम का नाम ले, क्यों खामखा फालतू बातां में लाग्या करे? हाँ, जो किमे घर में चल रहा है, चलण दूं, बोलूं ना। तो न्यू किलकी मारे कोनी बोल्या करे हैं, आराम तै बतलाया करे हैं। आराम तै कोई सुणे है के मेरी? किलकी मारे बस सुन लेंगे। खूब सुनेंगे, इन्ने तो इसा खींच के लेऊंगी मैं। ठीक है, सुणा दे भी तो। ये सारा कुणबा इधर ठा दे। मैं न्यू कहूँ श्याणा, घर का नाश हो जाएगा, देख ले, के तो घर में ध्यान दे ले। मन्ने तो कोई ध्यान देण ना देता, थम दे लो, फायदा में रहोगे। देवर, काम था कुछ। काम कोनी था। मैं न्यू कहूँ था भाभी, क्यों रो रो के तन्ने अपना बुरा हाल कर रख्या है? देख, भगवान ने जो करना था ना, वो हो गया। अर इब तू जितना जल्दी अपना आप ती संभाल लेगी ना, उतना तेरे खातर फायदा है। यो सिंगरना, संवरना छोड़ दे इब। क्यों देवर, तमने भी थारा भाई मरा मान लिया के? तो जो सच है वो है, उसने आपां छुपा थोड़ी सकां। हाँ, वो बैठा ऊपर, उसने जो करया है, बढ़िया ही करया होगा। पर अर फिर एक बात और भी तो है, देख, इब तेरी पूरी जवानी पड़ी है, आगे सारी जिंदगी न्यू रो रो के थोड़ी कटेगी। थोड़ा अपना आप ती संभाल और अपने बारे में सोच। मैं न्यू कोनी कहंदा कि भाई तू दुखी रह्या कर या और कुछ ना, तू बस खुश रह्या कर। और तू खुश रहोगी ना, तो मैं तन्ने और ज्यादा खुश कर दूंगा। के बोलण लाग रह्या देवर? मानूं मेरे गोदी ना आंगली, किसके सहारे जिंदगी काटूंगी? पर ओड़ बड़ा परिवार रह्या, मेरा टाइम पास हो जाएगा। तुम चले जाओ आड़े तै, थारा आगे हाथ जोड़ूं मैं, मन्ने एकली ने रहण दो। हाथ जोड़ने की जरूरत नहीं है, मैं सारी फीलिंग समझूं हूँ। मन्ने बेरा है, लुगाई ने टाइम टाइम पर सब चीज़ां की जरूरत पड़े है, और फिर जवानी में तो पड़े ही पड़े है। और सुनो, मेरी बात सुनो, न्यू कहा करे, घर की भीत अगर घर में गिर जाए ना, तो कोई दिक्कत कोनी होया करे। के बोलण लाग रहा देवर, तू जा आड़े तै। मैं सही बोलण लाग रहा हूँ। देख, अब सारी जिंदगी पड़ी है तेरी, न्यूए लिकड़ेगी, के फायदा? देवर, छोड़ दे मन्ने। रोवे ना भाभी, सब ठीक हो जाएगा, चिंता ना करया कर। देख, तन्ने बेरा है, भगवान ने जो करनी थी वा होगी। देखिए यार, माने कोनी रही, रोवे रोवे है, करा ना चुप हो जा तो। मैं तो छिक लिया समझा समझा के, समझे कोनी। जीजी। बस जीजी, चुप हो जा, मैंने सब कुछ देख लिया। बस जीजी, रोवे ना। मर्द जात किसे की ना होती, ना किसे विधवा की, ना किसे ब्याही थ्याही की, ना किसे बाळक की। सही कहो बेबे। ये बस हवस के भूखे हों। चुप हो जा। तन्ने तो बेरा है ना, मेरे गेल के होण लाग रहा। ये क्यों कोनी समझते? क्यों इतना अत्याचार करण लाग रहे हैं? इन्हें तो न्यू सोचना चाहिए कि मेरी भाभी इतनी दुखी है, कम से कम अपने मन में एक आस तो जगा रही है कि मेरा पति ठीक है, आवेगा एक दिन। पर ये इंसान का मन मार दें जमा ए। न्यूए तो इसकी माँ, न्यूए ये। घर भी कोनी बताया जाता, के कहूँ उनने। एकला मेरा बाप गरीब के कर सके है? और ये हैवान है, इंसान कोई नहीं। हाँ जीजी, वो इंसान इंसान नहीं होता जो लुगाई की इज्जत ना कर सके। अर थम थारे देवर ने अर माँ ने अच्छी तरियां जाणो हो, वो किसे हैं। मैं बस इतना कहूँ, जो माँ वा साड़ी लाई थी ना, वो आप पहर लियो। मैं थारे गेल और बुरा होता ना देख सकती। के देखण लाग रहे हो? एक जोटा हो गया थमने। देखण के लाग रहा मैं सैनी, ईंट बढ़िया आ रही है। हाँ तो? और मैं न्यू कहूँ बैठक सी आपां ही बना ल्यां। बढ़िया बात सै, बैठक बन जाएगी। Our new है, थारे जिसे आदमी आवैंगे तो अपने बाहर बैठ जाएंगे। हाँ, मेरे बरगा उड़ै पड़्या रहेगा, भीतर को बड़ना पड़ेगा ना। तो और के, बहुआं का काम है, अच्छा थोड़ी लागे है। और वो उसका फोन आया था पूजा का। के कहती है? सामान पहुंचाया है। अच्छा, वो हाँ, मेरे तो ध्यान नहीं हो रहा। करवा चौथ का सीधा कोनी पहुंचाया है। हाँ, ठीक सै, फिर लुगाई पता या काम हो, तन्ने करे दिया। न्यू तो स्याणी सै तू, मन्ने बेरा है। वो तो हूँ ए, सामान अच्छा लग गया उसने। उसकी सासू का सूट भेजा था, वो भी पसंद आया। ये बहू के का सुन ले। हाँ, के बात? माँ, थारे एक बात करनी थी। बोल। थारे बेटे की अच्छी बात तो कोनी। के कर दिया उसने? मैं बोल इब। अरे बैठ के सुन ले मेरी, इतनी तावली क्यों हो रही है? थम सारे के सारे जेठ जी ने मरा मान रहे हो, पर जीजी के दिल में आज भी वो जिंदा है। उनकी तो या आस रहे ना कि वो आवेंगे। इसका मतलब यो ना है कोई भी उन पर गंदी नजर डालेगा या उन्हें टॉर्चर करेगा। गंदी नजर? हद हो रही है, तू बोलण के लाग रही है? जितनी है ना, उतनी हद में रह ले। इस बहू की तो आगे ना बढ़े। इस बहू की तो बात सुन ले, या के कहण लाग रही है? हाँ बाबू, आज वो जीजी गेल जबरदस्ती करे थे और मन्ने खुद अपनी आँखां तै देखे हैं। और जीजी फूट फूट कर रोई है मेरी कोली भर के। मेरी बात सुन, वो इसा कोनी, समझ गई? अरे वो इसा कोनी, अब झूठ बोल रहा है। हाँ, झूठ बोल रहा है। पर मन्ने के मिलेगा माँ झूठ बोल के? मैं तो सच्चे बताऊँ हूँ कि उनने समझा दो, या अच्छी बात ना है। घर की बात घर में रह जावेगी। तेरे ते घणा समझदार है वो, और इसे कर्म कद्दे भी ना करे। माँ, घणी मेर ना लिया करें, तमने तो न्यू ए ना दिखता के सही है और के गलत। मन्ने घणा ज्ञान ना देवे, मैं तेरी सासू हूँ, तू मेरी सासू कोनी। चली जा भीतर और काम में लग जा। घणी जबान काटे उरे, के कही है? कती शर्म तार के धर राखी है, किमे भी बोलेगी। बैठ। के बैठूं? सैनी, इस बहू ने कोई दुश्मन आई तो सै कोनी, अक या खामखा कहवेगी। थोड़ा दिमाग पर जोर दे, सोच। के सोचूं? कि मेरा बेटा सही कोनी, गलत चाल रहा है वो, हैं? अरे मन्ने तो शर्म आवे है। सैनी, एक बात जरूर कहूंगा, तू बेटा के मोह में इतनी धसी पड़ी है, अक तन्ने न्यू कोनी बेरा पट रहा, अक तेरा बेटा के करे है अर तेरी बहू के करे है। मानू हूँ, अक वो तेरा बेटा है अर तेरा फर्ज है उसकी मेर लेने का, फिर कम तै कम एक बार सोच तो ले, वा भी बहू है अर इस घर की बेटी वर्गी हो है। मैं तो सारी बात मान जाऊंगी, थम भी बेटा के बाप सो, थमने के लागे है थारा जाम इसा काम करेगा के? हैं? बाप कुहाण के लायक सो थम? वा बहू किमे किमे बोल के चली गई, थारी जबान ना पाटी। उस्से की मेर में बोलण लाग रहे हो थम इब्बे भी। यानी मैं तो थमने अपनी परवरिश पर विश्वास कोनी के? ऐ क्यों निहाल हो रहे हो कती ए? के भाषण देवै थी माँ तू? सही कहूँ थी। के सही कहवै थी? वो ही तो पूछूं। तो थारी गलत बात है या। मेरे तो एक बात समझ में ना आती, मेरे में के कमी है इसी? मन्ने तो कही कोनी तेरे में कमी सै। तो फिर? अरे तो फिर मेरी जिंदगी में कुछ भी करूं, तेरे के दिक्कत सै? जिंदगी थारी बेशक हो, पर थारे ब्याह के आ रही हूँ मैं। फिर आ रही है तो सिर पे बिठा लूं तन्ने? मन्ने मेरा पूरा हक चाहिए। हक चाहिए तो बाबू मांग, मैं और जमीन बांटता हांडूं हूँ। मैं जमीन की बात ना करती, मैं मेरे खसम की बात करूँ हूँ। थारे पे भी हक है मेरा, वा बात क्यों भूलण लाग रहे हो? अरे मैं के भूल गया, के हो गया, क्यों तू माँ के कान भरण लाग रही? मेरे तो या ए कोनी समझ में आ रही। मेरा खसम सै, मन्ने कद कही पड़ोसिया का खसम सूं? थमने एक बार भी शर्म ना आई कि वा थारे भाई की बहू है? तो अच्छी बात सै, मेरा भाई की बहू है तो मन्ने के कर दिया? थम तो बहुत कुछ कर देते, जब उस टाइम पे मैं नहीं आती। तो के भौंकण लाग रही है? पागल पुगल तो नहीं होगी? पागल थम हो गए। जबान लड़ाओगी मेरे गैल, हैं? सोच समझ के बोल लिया कर, के बोल रहा है। और ज्यादा ना बड़ी बनने की कोशिश भी ना करे। मन्ने बड्डी बनने की जरूरत ना है, मैं थारे ते सही कहूँ, सुधर जाओ। वा पहले ही बहुत दुखी है, उसने और दुखी मत करो। तू सुधारेगी के मन्ने, हैं? बोलिए उन्ने एक बार। तू सुधारेगी मन्ने, हैं? ऐसा चाम तारूंगा थपोड़े मार मार के, समझ में नहीं आओगी। अपना काम तै काम रखा करे। यो काम है तेरा रसोई का, यो काम संभाल ले। मैं इस घर की नौकर चुप है। आज चुप ना रहूं, बात मेरे रिश्ते पै आई है। के करेगी? के करेगी? के करेगी? बोलिए, हैं? बोल एक बार, के करेगी? खोद दूंगा जमा धरती पे, समझ गई? मेरी जिंदगी है, मैं जिस तरह जीऊँ ना, मन्ने उस तरह जीण दे। आवाज नहीं आनी चाहिए मन्ने आज के बाद। और जै इब तन्ने माँ के आगे दो की चार लगाई, तो सोच लिए फिर, इब के कमरा के बाहर आओगी ना, तो पैर नीचे लटकते आओगे दोनों। घणा प्यार दिखावां तमने, जब घणी सिर पे बैठो तम। आंखों को तो राखी शर्मसारी। और सुधर जाइए, रिश्तेदार दूंगा बता दिए। ताई, भाभी, राम राम। राम राम। ताई कड़े गई? ताई तो बाहर गई होड़ी है। चल ले, ले, मेरी माँ ने ये पैसे भेजे थे दूध के, 2000 रुपए। दूध के रुपये? थारी ताई आवै ना, उनते ही दे जियो। ताई तो बेरा नी कद आवेगी, और ये पैसे हैं दूध के, और मेरी माँ पे चल जांगे। करवा चौथ आ रहा है, लोग तो सिलावे एक एक सूट, और मेरी माँ तो 10-10 सिलवा ले, ये भी कद चल जांगे, कुछ नहीं बेरा पाटे। ठीक सै देवर, दे जाओ। ठीक सै देवर। चाय। बहुत बढ़िया। मेरे जाए पाछे ये कर्म करेगी, हैं? शर्म आनी चाहिए तन्ने। और तू भी मौका देखे था के? कैसा मौका ताई? मैं तो भाभी। हाँ, म्हारे घर में कोई कोनी था, या थी और बढ़िया मुंह ठा के ने। माँ। के बोलण लाग रही है ताई? सही बोलूं हूँ मैं। देख लिया मैंने जो देखना था। के देखना था, के देख लिया? तो लिकड़ जा। माँ, पहले अगले की बात तो सुन ले। के सुन लूं मैं? चाची ने दूध यो सबूत ले, हाँ, के चाची? ताई, ये दूध दूध के पीसे देने थे ना, तो मन्ने पकड़ा, और क्या खातर आया तू घर में? मैंने तुझे ये आवाज लगाई थी आके, इब तू जा रही थी बाहर ने, और मेरी माँ ते ये पैसे चल जाएंगे। मेरी माँ नू कह के गई थी कि ये पैसे जरूर दे के आने हैं दूध के। तो तेरी माँ पकड़ा देती मन्ने, तू क्या खातर आया? तो तेरी माँ ने बेरा कोनी, घर में उनके दो दो बहू है। देवर। ताई, तू कर रही उल्टी बात, तेरा बुढ़ापे में दिमाग खिसक लिया। बात सुन ले छोरे, जै आज पाछे म्हारे घर ना आ भी गया ना, तो देख ले, अच्छी बात नहीं होगी। जै कोई भी काम हो ना, तेरी माँ ने कहा कर, वा कहवेगी मन्ने। ए ताई, ठीक सै, सारी गली वाले ठीक कहवे हैं, तू तो एक नंबर की चालबाज औरत सै। अच्छा, ना जा, किमें लेके जागा? अर तू, के था यो सब, हैं? के चाहवे सै? नू यावे ने बुलाओगी के घर ने? इसी कोई बात कोनी थी माँ, रुपये पकड़ा के गया था। डूब के मर जा किते, तेरे घर क्यां तो तेरी चिंता सै कोनी। मन्ने तो कही थी चाची ने दे जाइए, तेरी ताई ने दे जाइए। हाँ, मन्ने बेरा है, तू किसा जवाब दिया करे। तू तो चाहवे नू है, सबकी नजर मेरे ऊपर हो। नई नवेली सै के तू, हैं? हूर की परी सै? ना। मेरा बेटा गया, तू मर जाती ना तो अच्छा रहता। भाग खुल जाते म्हारे, घर का नाश कर दिया। विक्की बेटा, के सोचण लाग रहा है? मैं नू सोचूं था बाबू, इनमें रुपये राख ल्यूं, के करूं, समझ नहीं आ रही। जे जरूरत सै तो राख ले रुपये, बरतणे खातर, और क्या खातर हो? जरूरत तो सै, पर ये तो तुम धर लो, मैं वो एडवांस आओगा ना, उसमें के ले लूंगा थोड़े। देख ले भाई, कितने सोचा बाबू ने सारे गोज मंगा लिए, बुझी। ना, ना, ना बाबू, इसी बात कोनी। इन नोटां के सिवा दिखे के थमने किमे? हैं? अरे के देखणा है? इज्जत कती माटी मिल जाएगी ना, जब आँख खुलेगी थारी। के नई चीज ले आई माँ इब, के मिल गया तने? मन्ने तो किम्मे कोनी मिल्या। इस बहू का बाहर जाणा बंद कर दिया ना, तो ये घर में गुल खिलाण लागी। सोच समझ के तो बोल ले माँ, के बोलण लाग रही है। घर में दो आदमी सैं उरे, मैं अर बाबू। फालतू बोलण की जरूरत कोनी, सारे ने बकवास करे जा। तने सोधी भी है, के बोलण रही है? मन्ने सारी सोधी। के सोधी है तने? मेरे ऊपर चिल्लाण लाग रहे, थमने नू भी बेरा है, मैं बाहर ने जा रही थी, घर में बेरा कौन बुला रख्या था? वो सावित्री का छोरा। किसने बुला रखा था? दिव्या ने। तेरा माँ दिमाग चाल गया। अरे मैंने अपनी आँख्यां तै देख्या है। हाँ तो वो बुला कोनी रख्या होगा, बेरा कोनी के तमने उनकी औकात का? अरे फिर किमे काम कोई बालक आ भी जाया करे। कोई ना, मैं करूंगा काम, मन्ने बेरा के करना है। भी थे। सुन लो मेरी बात। ला दी ने घर में आग। मन्ने कोनी लगाई, आग तो इस बहू ने लगा रखी है। पाणी कती सिर पर तै जा लिया। मैं बताऊं, किमे सोच समझ के बोल्या कर, खामखा की बात ना करया कर। ना, बावली सूं मैं। तो स्याणी सै और उल्टे काम करण लाग री। जै किमे बात थी तो मन्ने आके बतावे, मैं छोरे तै बतलाऊं, छोरा बहू ने कहवे। तन्ने तो इसा काम कर दिया, ठा जेळी और कर पटमेळी। मेरे भीतर में आग लाग रही है, कहूँ तो की है। खामखा की आग नहीं लाया करदे, किमे सोच्या करे, समझ्या करे, फिर बोल्या करे। अरे घर का नाश होण लाग रहा, बोलूं भी ना के, चुप रह जा है। तेरे कहण तै। थारी आँख बंद हो रही है, मेरी ना हो रही। ले पीसे ठाए धर दिए। आग लगा दे नोटां के। मैं बताऊं, बड़ी मुश्किल तै रुपये कमाए जा हैं, आग ला दे। जा, कर ले काम अपना, मैं आप संभाल लूंगा। संभाल लिया, बाहर हांडे जाओ, थमने बाहर का ही दिखे, घर ना दिखता। तो मर्द माणस तो बाहर रहा करे, घर तो बीरबानियां का हो है। तो फूक दो इस घर ने। तो जा ने, घरे फूक दिया, रहोगी कड़े? ए उद्दी किते की, बेरा ए कोनी के बोलण जाए, के नहीं। तेरे मुंह पर बाल नहीं आए डाढ़ी गई थी, और तू जवानी का रंग दिखाओगे हमने। पहले तो हाथ हटा विक्की भाई, और बात बता के है। के करण गया था अपने? दूध के पैसे देने गया था। हैं? दूध के पैसे देने गया था भाई। फिर भाभी धोरै लागणा के मतलब है तेरा? अरे ताई घणे नहीं थी तो भाभी ते दे दिए। फिर बाद में दे सका था, हैं? या आधे जरूरी थे देने, हैं? मैं वाकिफ हूँ तेरी हर बात ते, समझ गया? विक्की। तू के सोचा है? उस घर का मालिक कौन है? मैं। उठे जो भी हैं वे किसके हैं? किसके हैं? मेरे। किसके हैं? मेरे। किसके हैं? बोलता कोनी। अरे, हैं? हैं? तूने सोच भी किस तरह ली कि तू मेरे घर ना जाओगा और तेरा मन करेगा, वही करेगा तू, हैं? वही करेगा तू, हैं? एक चीज दिमाग में बिठा ले, विक्की नाम है मेरा। के नाम सै? विक्की। आदमी ने ना मारा कोनी करूँ मैं, तड़पाया करूँ सिर्फ। के करा करूँ? तड़पाया करूँ। की करा करूँ? तड़पाया करूँ। की करा करूँ? तड़पाया करूँ। इस बात ने भूलिए ना, समझ गया? उरे पड़ा रहिए, जान तै मार दूंगा, आगे कदे लखा भी गया तो। ले पहला अपना साथिया बना देवा। Our new कही थी, इसमें पीसे और रख लिए। इब तेरा कित सै पाणी का गिलास? किम्मे भी ध्यान ना राखै। जीजी। ए, तू क्या खातर आगी? क्यों रे अपशकुन काढ़ै है तू? माँ, जीजी पाणी को गिलास भूल आई थी रसोई में। ए तो आप्पे ले आती, तन्नै हाथ लगाणा जरूरी था के? नू भी बेरा आज के है। तो माँ, के हो गया, जीजी पाणी का गिलास ले आई तो? तू चुप हो जा, बोले ना। तो माँ, जीजी भी बरती है, सुबेरे का किम्मे भी ना खाया जीजी ने। बरती? आए तो किस किस का नाम का व्रत रखेगी? के करके छोड़ेगी तू? जब तन्नै नू बेरा मेरा बेटा जिंदा है नी, तो क्यां तै चोचले करै है? थमने थारा बेटा मरा मान लिया माँ, पर आज वो मेरे दिल में जिंदा है। पर थारे तै तो किम्मे कोनी कहंदी, ठीक सै मेरा व्रत ना होण दो, पर मैं कम तै कम उसके नाम की भूखी तो रह सकूं आज। तू किसनै चिल्लावै है? तेरे मुंह पर तो किमे है अर मन में किमे है। पागल हूँ के मैं? हैं? ये धोळे बाल न्यूए ना हो रे मेरे। ना माँ, तुम कर लो पूजा पाठ। मैं कोनी चाहती कि आज बरती बासी भी थारे कन कोई उल्टा काम हो, मेरे पै हाथ ठाओ। ये बात तो पहला सोचनी थी, ठीक? निर्भाग किते की तू, मरा भी कोनी। जी तो इसा करे है, घेटी में गुत्था दे दूं। कुलक्षणी, खप्पर भरनी। माँ। सारी आड़ क्यों सुणाई जाओ? मैं कहण लग रही माँ, मेरा किम्मे कसूर कोन्या। तो पीछे ना इसमें, के बात है? औरत है, है ना? मन्नै अपना बेटा दे रखा है, दुख मेरे ब्याह से। या बरत रखेगी, दुनिया के नाम का टेक रखे तन्नै बरत, ना दिखावा करे मेरे आगे। माँ। जिसी सै ना तू, सारा बेरा मन्नै। माँ, बस कर इब तो। के है? बुलवाऊं के? माँ, कम से कम आज तो टिक जा। वो भूखी है तेरे बेटे खातर। किसके खातर? या बात तेरे भी समझ में कोनी आवे। क्यों काला मुंह करवा के जावेगी या, देखिए तू। सारा दिमाग खराब कर दिया। कथा सुणने बैठे थे, वा भी ना सुणन दे। मनहूस किते की, सारे किते आ जाएगी। बैठ जा इबे, के लेगी? हो लिया बरत म्हारा तो। इसी लुगाई जब घर में हो ना, तो घर के बारह बात होए जाया करे। नैना, तू मेरे पे जो शक करे है ना, वो शक करना छोड़ दे। मैं हमेशा तेरा था, तेरा हूँ और तेरा ही रहूँगा। भाभी कित सै? नीचे है। तो फिर बुला लेते भाभी ने भी। माँ नाट गई थी जीजी ने। जीजी ने तो अपना मन समझा रख्या था कि थारे भाई जिंदा है। उनने तो उनके खातर व्रत भी राख रख्या था, पर माँ ने व्रत पूरा होण कोन दिया। बहुत घणी मारी दिन में भी। तो छोड़ उन बातां ने, बुला ले भाभी ने एक बार। जीजी, जीजी। भाभी। खोल लिया व्रत हमने। इसने तो खोल लिया व्रत, तू और देख ले एक बार चांद। ना देवर, अब ताई तो मेरा आस थी कि थारा भाई आओगा, पर आज आस खत्म होगी। मैं तो इस चांद ने दूर ते हाथ जोड़ लूंगी। भाभी, तू चांद ने तो देख, के बेरा तन्ने जो सपना देख रख्या हो तेरा पूरा हो जाए। मेरा सपना तो सपना ही रह गया। और मैं भी देख किसी बावली बात करूँ, थारे शुभ काम में मैं और आ गया अपने इसने बुरे हाथ लेकर ना। व्रत खोल लिया थमने, जाओ खाओ पियो, खाना बना दिया था मैंने। जीजी, जब ये इतने कहने लग रहे, एक बार चांद ने देखो तो। अरे दे दी मैं भी चांद ने। अरे। भाभी। अच्छा। के बात? कित थे आप इतना दिनां तक? मैं जद वा बस खाई में गिरी नै, मैं कूद गया था उसमें तै। मेरे सिर पे चोट लागी, अर मैं बेहोश हो गया। अर जद मन्नै होश आया, मन्नै ना बेरा था मैं कित पड़्या हूँ। मैंने कही थी ना, थारा भाई जिंदा है। मेरा विश्वास करया करता ना। और इनने कुछ भी ना, थमा के ना। ना भाभी। मुझे आज भी विश्वास कोनी हो रहा। ना भाभी, बता दे भाई नै सच। भाभी नू कहणा चाहवै भाई कि मन्नै भाभी गैल गलत हरकत करी। सच बात बेरा के है, जब माँ मेरे तै कह्या करती ना कि या बदचलन है, या बेकार है, इसके लक्षण खराब है, इसका कैरेक्टर खराब है, तो भीतर में आग लागी मेरे। मन्नै सिर्फ वही मन करया था, मैं नू देखणा चाहूँ था कि भाभी तू सही में भाई तै प्यार करै है या माँ जो कहै वा बात सच है। हाँ, हो सकै मैं उठै गलत हूँ, लेकिन मेरे भीतर मन में कुछ भी ऐसा नहीं था। भाभी, चाहवै तो मन्नै सजा दे सकै है, पर चाहवै तो माफ भी कर सकै है। ना देवर, तुम अपनी जगह ठीक हो, मन्नै माफ कर दिए, क्योंकि मन्नै पता था भाई मेरा चरित्र किसा है, मैं क्यों किसे नै सफाई देती। अर एक विश्वास हो है, वो अटूट था तेरा भाई के प्रति। अर अब ये आगे मन्नै कोई ना चाहिए और ना किसी तै कोई गिला शिकवा। भाई, व्रत खुलवा तू भाभी। ले। बिग जोट चैनल देखने वाले सभी दर्शकों का बहुत बहुत धन्यवाद। तो मिलते रहेंगे हर शुक्रवार। नमस्कार।